गुड मॉर्निंग संगवारी हो, त सुबह हो गे संगवारी हो, अउ मैं नहा वहा के रेडी हो गेंव, अउ मोर भांचा नहीं नहाय। हेलो संगवारी हो, कहि दे। त संगवारी हो, हमन जात हन हमर छोटे से बेटी बर साड़ी ले बर, अउ धोती बर आए हवय ओदे। ए दे हमर बइला मन ह कइसे घाम सेकत हवय। रोनिया, रोनिया। ए दे। Hello, good morning, good morning. कोठा में रहिस संगवारी हो, सुबह कन निकालिस हवय एला। अउ पापा ह मिर्चा धर के पिसवाय ल जावत हवय। अउ ओ दे हमर टकलू बेटू मन चल दे हवय, ओकर बर साड़ी देखबो। चलो त फिर। टुरु टुरु, एदी बर के नजारा ल देखो संगवारी हो। ये दे। ये देखो साटी। छुनुर छुनुर वाला, अउ ज्यादा घुंघरू वाला नहीं का भैया? ये देखो संगवारी हो, साटी छोटे से। ये कड़ा होही जी। कड़ा होता है। मोटा है ना? मोटा है ना, बच्चों, हाँ। थोड़ा सा ये दत्ती कन बस और इतनी कन मस्त आ जाती। अइसना तो रहिस का जी? नहीं है। लाल वाला हरे ना? अच्छा, दे मन हरे। नहीं, एक ठन ये माथे ना कांच की शीशी में। नहीं, वो वाले नहीं, ये अंदर में वैसने हरे दे। हाँ, वैसने हरे। ये प्लास्टिक में है। हो गया, हो गया। हो गए? चल ठीक। तो संगवारी हो, हमन अब घर जात हन, ये दे, एहू जात हे टकलू ह। तोर बर साटी नहीं मिलिस परी। टुई, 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 तोर बर साटी नहीं मिलिस, कैसे लगिस तोला? तोर मम्मी बस खरीदिस हवय, ओह मुड़ी ल झुका झुका के रेंगाथे। खुशे खुश हवय मने मन में। के किलो खुश हस सामने से लेन दे के। अब बता, अब बता। मैं जी भर के शॉपिंग तो करूँ के हे पता। आई। जी भर के शॉपिंग कब करही, हाँ? अपने मन थोड़ी ना मानी। अच्छा जी। कुछ भी नहीं है। जाके पैसे बता। अंदर में अच्छा है। संगवारी हो, आज हरे पितर के आखिरी दिन, अउ हमन हमर बबा मन ला विदा करत हवन, त ओकर हम रोटी अउ बरा। त वही दे पिसान ह सनात हेवे, आटा ह मतलब गूंदत हेवे वही दे। तहन ओकर बाद बरा बनाबो। बरा भी धोआए बर गे हवे। बरा धोआए बर गे हे? हाँ। भांचा बरा धोआए गे दादा। आ, वाह, वाह। अरे, बरा धोआए गे बटो। त संगवारी हो, पूड़ी रोटी बनाबो अउ बरा बनाबो। तहन बस। अउ कहीं कुछ? अउ कुछ नहीं बनावन। संगवारी हो, अउ काल से दुर्गा माता। संगवारी हो, हमर बरा तल के निकल गे हवे। ये देखो, क्रिस्पी क्रिस्पी। मैं थाली में डाल देता हूँ। ये बनात हे। पहली बार डालत हस का? हाँ। हमर मिर्चा डाले ना संगवारी, तेकर सेती लाल लाल दिखत हे। नहीं ते ना व्हाइट व्हाइट दिखथे, मिर्चा अउ हल्दी भी डाल दे हन ना जी। हाँ। तेल कम हो गे, तेल ज्यादा रहितिस त अच्छा निकलतिस। संगवारी हो, मोर परी ह नहा डरिस। अब मैं पहली बार डालत हूँ संगवारी। नहा वहा डरिस। सोए पर नींद मरत परी। आगी हाथ नहीं बरत। लेन तो जा, हाँ। एकदम मोटा मोटा करत हस, अइसे लगत हे। ठीक है। ये दे रोटी, पूड़ी रोटी, बरा, ये परी के बरा, ये सब भी हा। बिना मिर्चा वाले निकाले हन ओकर बर। सब बनाओ, खाना पीना। आशीर्वाद देवो मोर बहू के। हमू मन ला सब मस्त अपन खाओ पिया, संझकेरहा जाहू खा पी के। सतलोक जाए ले फिर इहाँ से आए रहे इहाँ ना। तब देवगन मन ह आथे, रात कन एमन जाथे रे, कोनी खोरी माटी रहिथे, रात ला जाथे गा। रेंग नहीं सकय वो बिचारी ह, भीड़ लगा के जाही, ओकरे से रहल बोला। भोजन पानी देवत हूँ मैं। सास ससुर ला आज आखिरी विदा करत हन, सियान सियनहिन ला, राजा पुरखा ला, सब ला खाना पीना भोजन पानी दे के संझेरहा विदा करबो हमन हा। अउ संगवारी हो, ये सियनहिन हो गे, सियान हो गे, त धीरे धीरे रेंगत चुहुक चुहुक जाही। हाँ, भीड़ लगा के जाथे बिचारी मन हा। आज अपन सतलोक में जाही। चल रहा। अउ ओकर बाद भजिया रोटी बना के बताना माँ। हाँ, भजिया रोटी सब है। बड़ा, बड़ा। हाँ? बड़ा, पूरी। हमार बेटी बेटा मन के रक्षा कर दी। भजिया, हे बरा, बरा, चीला, रोटी सब बनाए हन। ये दे, खाना पीना दे के विदा करत हन। खाना दे हन ना। अरे, जो जला दे गहूँ, धूप नहीं, धूप नहीं देना है। फिर तो घर के डिस्पोजल देते। संगवारी हो, हमन ह कौआ मन ला दे बर जात हे पापा ह। हाँ। ए दे दादी दादा मन बर रखत हवे खाना पापा ह। आही तहन खाही। भोजन करहू, ओकर बाद पानी पानी पीहू। जाहू आशीर्वाद में सदा दिन धन भर लक्ष्मी और बेटा बहू खूब बहुरे। राजा पुरखा से मनावा, खावा पिया, मस्त अपन बेटा बेटी ला आशीर्वाद दे के जावा। संगवारी हो ले, मतलब पापा ह इसने खाना वाना दे के गिस हवे हमर पूर्वज मन ला, दादा दादी जो भी हवे, बुआ उआ ते मन ला, जो कि संगवारी हो एला आके खाथे, ऐसे बोले जाथे। अउ कौआ के रूप में आथे संगवारी हो। अउ अभी तो कौआ के दर्शन नइ हे, वैसे चिरई चुरगुन मन ह खाही एला आके, काबर कि रखा हवे दाल चावल भात जो भी हे रोटी वोटी तेला। त संगवारी हो, इसे पितर के दिन ल मनाथन। अउ हमन ह अपन दादी दादा मन ल पितर तिहार मान के आज अंतिम दिन हरे आखिरी, तो खाना वाना खा पी के विदा करे हन संगवारी हो। ये दे दे हन हमन ह, खाही अउ अपन जाही ऐसे करके, ठीक है संगवारी हो। हमन दादा दादी ला खाना पीना दे के बाद में अब घर के सब झन मन खावत हेवे। ये दे। जो साने रहेन ते वाला हरे, का वाला जी? काय साने रहेन बताबे अब? हाँ, मतलब जो खाना दे हन तेकर जूठा काठा बोलथे वैसने। साने भाते भाचा खावत। बड़ा संगवारी हो, बड़ा। ज्यादा मिर्चा कर दीजिए।